एयर कारं थौंकन्हय् जक निगू शहरय् थःगु न्हापांगु ब्वय्के ज्या पूवंकूगु दु। एयर कार हाइब्रिड गाडी खः, गुकी मेमेगु कार थें सतकय् ब्वाके जू लिसें सर्गतय् ब्वय्के नं जू। थ्व कारं स्लोभाकियाया सर्गतय् न्हापांगु अन्तर शहर ब्वय्केगु ज्या पूवंकूगु अमेरिकी वेबसाइट रोब रिपोर्टं न्ह्यथंगु दु। सरकारया डिजाइन क्लाइन भिजनया प्रोफेसर स्टिफन क्लाइनं यानादीगु खः। स्लोभाकियाली संगठनं उगु कार दय्केत 30 दँ ईसे अप्वः ई काल। उगु इलय् आपालं प्रोटोटाइप नं दय्कूगु दु। थौंकन्हय् जक ब्वय्के ज्या पूवंकूगु थ्व विशेष एयर कार प्रोटोटाइप 1 खः। थ्व स्पोर्ट्स कारयात मुक्कं 2 मिनेट व 15 गूगु व सेकेन्डय् छगः प्लेनय् दिके ज्यू। थुकी पेट्रोल न्ह्याइगु 106 गू एचपी बीएमडब्ल्यू इन्जिन तयातःगु दु। निगू सिटरया थ्व एयर कारं वंगु सोमबाः नाइटा व ब्रातिस्लावा एयरपोर्टया दथुइ ब्वय्कूगु खः। गुकी 35 गूगु मिनेट तापाक तक ब्वय्कूगु खः। थुजाःगु ब्वय्के ज्या लिसे हे नेताजी यातायात सवारीया न्हूगु युग न्ह्याःगु दु धकाः डिजाइनर क्लाइनं धयादीगु दु।